जय जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल RSCG vlog में आप मन के स्वागत हे। आशा करथों संगवारी हो कि आप सबो झन ह स्वस्थ अउ मस्त होहू, त हमू मन ह सबो झन ह स्वस्थ अउ मस्त हवन। तब संगवारी हो, आज हरे मोर एनिवर्सरी हरे, तब हमन ह जाथन आज मंदिर। तो संगवारी हो, एनिवर्सरी हवे, त हमन ह तो सुबह कन नइ गे रहे हन, काबर कि घर में मंदिर हे, त मैं घर के मंदिर से ही पूजा कर ले रहे हूँ। अउ मोर पति देव जी ह अपन चल दे रहिसे मंडी सब्जी बेचे ला, तब फिर ओ आगे हे। आए के बाद में हमन ह शाम कन जावत हन मंदिर। तो कौन सा मंदिर जाथन संगवारी हो, ओला मैं ह मंदिर ही पहुँच के बताहूँ आप मन ला, पहली से नहीं बताऊँ। तब संगवारी हो, आप मन ह मोर ब्लॉग के साथ में बने रहो। तो चलो फिर हमन ह चलथन संगवारी हो। तो संगवारी हो, हमन ह निकल गे हन मंदिर जाए बर। सब झन ह गाड़ी में बैठ गे हन। हमन ह अपन दोनों झन, मैं ह, मोर पति देव जी ह, अउ पीछे साइड में बैठे हे मोर बेटी मन ह। ए देखो संगवारी हो, तीनों झन ह बैठ के खूब मस्ती करत हे। ये देखो, बहुत एंजॉय से मन बैठे हे। अब हमन ह पहुंच गे हाबन भिलाई के सेक्टर 6 के साई मंदिर में। तो सामने पूरा फूल के दुकान ह लगे हे, त बहुत सुंदर सुंदर से फूल ह लगे हे, काबर कि यहाँ पूरा फूल के दुकान ही लगे रथे। तो मोर पति देव जी ह हमर मन के लिए नारियल और फूल खरीदत हाबे, काबर कि हमन ला मंदिर के अंदर चढ़ाना हे, ऐसे करके। तो फूल वाले के पास में हमन ह फूल ले हन, तो बहुत सुंदर से ये रोज रहिसे, रोज मन ह भी बहुत ही अच्छा लगत रहिसे। और हमन ह जब भी हमन ला बुके के जरूरत पड़थे, तब बुके ला भी हमन ह यहीं से बनवा के लेके आथन, या हमन ला माला के जरूरत पड़थे तो भी लेके आथन। तो मोर मिष्टी बेटी ह बहुत सुंदर से रोज पकड़े हे, तो वो ह आप मन ला दिखावत हे, देखो रोज ला कि बहुत सुंदर हे। अब सब झन ह मंदिर पहुंच गे हे। पहुंचे के बाद सब हाथ धोत हे, काबर कि हमन ला जाना हे अंदर। तब फिर मैं भी ह अपन हाथ ला धो लेथों अउ पानी ला छिड़क लेथों, काबर कि हमन ला मंदिर के अंदर घुसना। अब संगवारी हो, हमन ह पहुंच गे हन मंदिर में। तो मंदिर में हमन ह पहुंच गे हन, अब अंदर हो गए हमन मंदिर में। और ये मंदिर हरे भिलाई के सेक्टर 6 साई मंदिर हरे, त हमन ह आ चुके हन, पहुंच गे हन सेक्टर 6 के भिलाई में मंदिर में। तब मंदिर में आरती ह चालू हो गे हाबे, काबर कि आरती के आवाज ह आत हे, त हमन थोड़ा जल्दी से चलत हन, काबर कि आरती खत्म मत होए। मोर बेटी मन ह और मोर पति देव जी मन ह आगे हो गे रहिसे, तब ओमन ह आगे। अब हमन मंदिर के अंदर घुस गे हन, अउ आरती होवत हे। कितना अच्छा से आरती होवत हे, ओला आपो मन ह सुनो। अउ बहुत सुंदर यहाँ के आरती ह लगथे। यहाँ आरती ला सुनबे, तब फिर इतना अच्छा दिल ह खुश हो जाथे कि यहीं बैठे रहो और कहीं मत जाओ, ऐसे लगथे। और ध्यान एकाग्र हो जाथे, तो बहुत सुंदर ही आरती लगथे। तो आप मन ह सुनो। आरती होए के बाद में सबो झन ह लाइन में लग गे, काबर कि हमन ला साईं बाबा के दर्शन करना हे अउ पास में जाना हे। तो फिर दर्शन करे के बाद में जो ज्योति रहिसे, वहाँ पर मैं ह आरती करत हूँ, काबर कि ये वाले आरती बहुत ही अच्छा लगथे। अउ ज्योति, अउ ओकर बाद फिर मैं ह साईं बाबा जे मूर्ति में हाबे, ओकर पीछे वाले दीवाल के तरफ से हमन ह जात हन। और साईं बाबा ह ऊपर में बैठे हे, तो फिर नीचे में अउ साईं बाबा मन ह रखा हे, ओकर नीचे अब हमन ह जात हन। तो सब दीदी मन ह सामने खड़े रहिसे, त दीदी मन ह पहिली गिसे, ओकर बाद में फिर मैं भी ह धीरे-धीरे सीढ़ी ला उतरत हूँ। अउ उतरे के बाद फिर मोर बच्चा मन ह और मोर पति देव जी ह आगे पहुँच गे रहिसे, फिर ओमन ह दर्शन करके निकलत हे। तो दीदी और भैया मन ह पहिली आगे हो गे रहिसे, तो ओमन ह पहिली पैर छू लिसे, प्रणाम कर लिसे, ओकर बाद फिर मोर नंबर आइसे। एमा साईं बाबा ह ओकर बिस्तर लगे रथे और ओम से लिखा हे, तो ये वाले भी ह बहुत ही अच्छा लगथे। यहाँ पर कुछ भी मंगो तो अपन मन्नत ह पूरा हो जाथे। फिर साईं बाबा के मैं ह नीचे से ऊपर तक के वीडियो आप मन ल दिखाए हों और मैं भी ह बहुत ही ज्यादा प्रणाम करे हों और साईं बाबा मोर बहुत ही अच्छा लगथे। तब फिर हमन ह बहुत ही अच्छा से दर्शन कर ले हन, काबर कि नीचे तलघर वाले जो हाबे साईं बाबा रथे, तो वो ह बहुत ही अच्छा लगथे। अब फिर हमन ह सब तरफ ले घूम ले हन अउ घूमे के बाद में थोड़ा देर हमन ह वही बइठे रहे हन। तो फिर मेहा बाबा के ध्यान करत हूँ। फिर हमन बाहर निकल गेन, तो हमन नांदी भगवान जो रिहिस हे, ओकर हमन ह पूजा करे हन। तो मोर बेटी मन ह थोड़ा से आगे हो गे, मेहा वीडियो लेत रहे हूँ, एकर वजह से मेहा पीछे हो गे हूँ। तब फिर अगरबत्ती ला तो अंदर जलान नइ दे, त हमन ह बाहर में निकल के अगरबत्ती ला जलात हवन। अउ नारियल ला फोड़न नइ दिस हे, त नारियल ला हमन ला पूरा दे दिस, काबर कि नारियल ला पहिली फोड़त रहिस हे, अब कोरोना चलत हे, अइसे करके ओ समय से नारियल ला फूटना बंद हो गे हे। तब हमन ला घर में ले जाके फोड़ के प्रसाद बांट लूहू, अइसे करके किहिस हे। तो हमन ह नारियल ला पकड़े हन। मेहा अउ मोर पति देव जी ह दोनों झन ह रोज पकड़ के फोटो खिंचवा हन। अब हमन ह मंदिर से वापस हो गे हन अउ होए के बाद में हमन ह शहीद पार्क गे रहे हन, बच्चा मन ला भी घुमाए बर अउ हमन भी ह घूमे बर गे रहे हन। तो मेहा आप मन ला ये ब्लॉग में नइ दिखात हूँ, काबर कि ये ब्लॉग ह लंबा हो जाही, अइसे करके। तो शहीद पार्क के ब्लॉग आप मन ला जरूर दिखाहूँ। तो संगवारी हो, आज के मोर ब्लॉग ह यहीं तक रहिस हे। त ये ब्लॉग ह आप मन ला कइसे लगिस हे, ओला कमेंट में जरूर बताहू। अउ नया जुड़े होहू तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।